आज तक छत्तीसगढ़ सूखा, भूकंप, बाढ़, एकर से बहुत दूरिहा रहिस। मैं बिल्कुल नहीं कहना चाहूँ कि भारतीय जनता पार्टी की सरकार में होवत हे कि कांग्रेस पार्टी की सरकार में होवत हे। आज तक छत्तीसगढ़ सूखा, भूकंप, बाढ़, एकर से बहुत दूरिहा रहिस। अउ ये दोनों जिम्मेदार राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला ए विषय में बहुत गंभीरतापूर्वक चिंतन और विचार। छत्तीसगढ़ में लगातार हसदेव की अवैध कटाई और आदिवासियों के अस्तित्व की लड़ाई लड़ी जा रही है। इसकी कड़ी में आज हमारे साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल जी मौजूद हैं। बघेल जी, किस तरीके से देख रहे हैं जो हसदेव की कटाई हो रही है उसको? हसदेव के कटाई ला देखे के काम नो हे। हसदेव कटाई बंद होना चाहिए। एकर बर हमन का उदिम कर सकत हन, का बूता कर सकत हन, लोकतांत्रिक ढंग से, एला करे के जरूरत हे। भाषण दे देना, टीवी में बाइट दे दे से हसदेव जंगल नहीं कटे। हसदेव जंगल कटे बर जन जागरूकता के जरूरत हे। अउ जतका भी छत्तीसगढ़ में गांव हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये निर्णय ले हे कि प्रत्येक गांव में जा करके हसदेव जंगल के मामला ला, बहुत झन ला पते नहीं। हमर छत्तीसगढ़ में रहने वाला छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला पते नहीं कि का होवत हे, हसदेव का हे। तो ये जन जागरूकता अभियान सरलग अभी शुरू हो गए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से। जोहार छत्तीसगढ़ पार्टी भी एमा बहुत व्यापक काम करही, जन जागरूकता अभियान करही। अउ हर एक गांव से हसदेव बचाओ, सेव हसदेव, अउ हसदेव काटे से का का नुकसान हे, ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि देश में का का विपदा आ जाही, प्राकृतिक रूप से, ये सारा चीज ला बताए के काम सरलग छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी करत हे। जब कहूँ जगह उद्योग आथे, त कथें कि विकास होथे ओ शहर के, ओ गांव के आसपास के क्षेत्र के, त जे जगह म खनिज हे, ओ जगह ला जब बाहर नहीं निकालही, ओकरा उद्योग नहीं बनही, त विकास कैसे म? विकास के पैमाना का हे? विकास के मतलब का होथे? ये बात तो समझे की जरूरत हे। ये जो भेजा में डारे गे हे ना विकास, विकास काला कथे? सिलतरा में औद्योगिक क्षेत्र खुलिस हे, पूरा प्रदूषण ला हमन खात हन। अउ माल ला खात कोन हे? उद्योगपति मन। वहाँ के जोन लइका मन ह नौकरी भी पाए हे, तेन मन का कुली कबाड़ी के, अउ तो ओकर मन बर सुरक्षा के व्यवस्था नहीं हे, ओकर मन के कलेक्टर दल में रोजी नहीं। विकास काकर होवत हे, काकर नाम बताए जात हे, ये बात ला समझे की जरूरत हे। अब जैसे कि हसदेव के मामला ला लेकर के बात हे, का वहाँ के आदिवासी मन मांगिन का हमन ला विकास करा दो? ओमन खुश हे अपन विकास से, जतका ओकर मन के विकास करत हे, ओमन अपन लइका मन ला इंजीनियर, डॉक्टर बनावत हे, वही वनोपज से, उहें की खेती किसानी से। कोयला कोड़े के जरूरत नहीं हे, जंगल काटे के जरूरत नहीं हे। विकास काकर करना हे अउ काकर होवत हे, ये बात ला बहुत स्पष्ट तौर से जाने के जरूरत हे। अडानी जी वही स्कूल खोले, सब लइका जब 8वीं में गिस, अंबिकापुर के स्कूल में चर-चर ले फेल हो गए, त कैसना ढंग के विकास करत हे? हमर भाषा, हमर संस्कृति, हमर वन्य जीव, हमर जेन जंगल के उत्पाद हे, वन संपदा हे, एला नाश करके। एक बात हो, विकास के पैमाना में एक बात अउ मैं जोड़ना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से, ऑक्सीजन उद्योग में बनाए जा सकत का? दार चाउर उद्योग में बनाए जा सकत का? बड़े-बड़े रुख राई उद्योग से पैदा किए जा सकत का? वहाँ के जेन वन्य जीव हे, तेला उद्योग के माध्यम से ठीक रखे जा सकत का? इकोसिस्टम जेन बर्बाद होवत हे, तेला ठीक किए जा सकत का औद्योगिकरण से? ये सारा के सारा चीज यदि कोई देथे, तो हमर प्रकृति देथे, प्रकृति से ही बनथे। तो प्रकृति के विनाश करके काकर विकास करना चाहथे? ये बहुत बड़े प्रश्न हे। अब पूरा देश एकर बर आक्रोशित होवत हे कि का मतलब कॉर्पोरेट मन ला लाभ पहुंचाए बर प्रकृति के विनाश किया जाना चाहिए का? आज तक छत्तीसगढ़ सूखा, भूकंप, बाढ़, एकर से बहुत दूरिहा रहिस। जैसे ही जंगल के कटाई सरलग करत हे, मैं बिल्कुल नहीं कहना चाहूँ कि भारतीय जनता पार्टी की सरकार में होवत हे कि कांग्रेस पार्टी की सरकार में होवत हे। अब ये दोनों जिम्मेदार राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला ये विषय में बहुत गंभीरतापूर्वक चिंतन और विचार करना चाहिए। भूकंप के झटका बर्दाश्त, माने महसूस करत हे सरगुजा, अंबिकापुर। ये प्रकृति के रोष हे कि अब ज्यादा करो तो धरती इहो लौट देबो। तो धरती लौटा के विकास करना चाहथे सरकार मन, तो ऐसना विकास ना भारतवासी मन ला चाहिए, न छत्तीसगढ़ के लोग ला चाहिए। आजकल आदिवासी मन के दमन के बात होथे, अउ हमर मुखिया छत्तीसगढ़ के विष्णुदेव साय घलो आदिवासी हे, त का अपन आदिवासी भाई मन संग गलत होथे, त एकर आवाज वो नहीं उठा सकत हे कि वो मानत नहीं हे कि वो गलत होथे? ये जोन दिमाग में सेट करे गे हे कि आदिवासी मुख्यमंत्री बने, जेकर पहले कुर्मी मुख्यमंत्री बने रहिसे, गृह मंत्री साहू बने रहिसे, मतलब छत्तीसगढ़िया चेहरा रहिसे, वइसने विष्णुदेव साय आदिवासी मुख्यमंत्री कहे जाथे। कतका पन एकर अंदर में छत्तीसगढ़ियापन हे, कतका पन आदिवासियत बचे हे? का एमन ह राजनीतिक दल के जात के मनखे? एमन कांग्रेसी भाजपाई, एमन आदिवासी कहना, कुर्मी तेली कहना, ए छत्तीसगढ़िया कहना, मोला लगथे कि बेईमानी होही। छत्तीसगढ़िया होतिस भूपेश दाऊ, त ओकर राज में जंगल नहीं कटतिस, जंगल के विरोध में मैं 6 महीना जेल नहीं जातेंव। एकर पहली अउ भी आंदोलन होए ते लइका मन ला जेल नहीं भेजतिस, जेल भेजे हे, सरलग भेजे हे। अभी आदिवासी मुख्यमंत्री आप जइसे कि बोले हो, मोर ये मानना हे कि आदिवासी मुख्यमंत्री कमती हे, भाजपाई मुख्यमंत्री ज्यादा हे। अउ केंद्र सरकार जेन बात ल कही, भाजपा जेन कही, तेन ल एमन करही, कांग्रेस जेन कही, तेन ल एमन करही। तो आदिवासी मुख्यमंत्री कहि के आदिवासी के जेन विनाश करत हे, ये कोनो मेर बर्दाश्त नहीं किए जाए। पांचवी अनुसूची वो नहीं जानत का? पांचवी अनुसूची लागू हे वो, हैं? वहाँ पेसा एक्ट लागू हे, तेकर बाद भी मानव हाथी द्वंद्व शुरू हो गए हे। कतको ठन घर ला हाथी मन उजाड़त हे, बड़े बड़े, माने छोटे से छोटे जीव मन अब बर्बाद के कगार में, खत्म होए के कगार में। जेन हमर वन संपदा हे, जेन बहुत रेयर अब बाँचे हे, तेन म हसदेव में बहुत अकन बाँचे हे, ओला सुरक्षित संरक्षित करना चाहिए कि काटना चाहिए? तो आपके जेन प्रश्न हे कि आदिवासी मुख्यमंत्री होते हुए भी आदिवासी मन के विनाश कैसे होत? आदिवासी मुख्यमंत्री आदिवासी के विनाश नहीं करत हे। ये जो सत्ता हे भाजपा के, कांग्रेस के, एमन आदिवासियत ला खत्म करना चाहत हे, इहाँ के मूल भाषा और संस्कृति ला खत्म करना चाहत हे, इहाँ के जल, जंगल, जमीन ला खत्म करना चाहत हे, इहाँ के किसानी ला खत्म करना चाहत हे, इहाँ के भाषा और संस्कृति ला खत्म करना चाहत हे। आप मन बहुत पहली से जन मुद्दा ला उठात हव, एकर पहली भी भूपेश बघेल के सरकार में भी आप मन जेल गे रहा बचाए बर, अभी भी उसने आप मन लड़त हो, लेकिन का कारण है कि आप मन ला जनता चुने बर थोड़ा सा कतरईस या बीजेपी ला चुनिस? छत्तीसगढ़ में जो बदलाव देखे बर मिलिस, काबर कि आप मन भी लोकप्रिय चेहरा अपन पार्टी के, कहाँ मेर चूक हो गिस आप मन से? चूक हमार से होए, अउ ये पाए के कि हम आम आवाम, आम छत्तीसगढ़िया मन ला ये बताए में असफल रहेन कि हमन करत का हे, हमन का जिनिस बर लड़थन, काबर जेल जाथन, ये शायद हमन पहुंचाए में असफल रहे। अब चुनाव के राजनीति अउ जनसंघर्ष के राजनीति, मैं दोनों ला अलग-अलग मानता हूँ। हर जन आंदोलन कभी भी विधानसभा में विधायक बना दिही, सांसद बना दिही, राज्यसभा बना दिही, ये मानना नहीं। बहुत बड़े-बड़े उदाहरण हे। अम्बेडकर जी चुनाव हार गे, संविधान निर्माता, एकर पहली एक नोनी हे इहाँ के, वो नोनी हा अपन जमानत नहीं बचा पाइस, जबकि 15 साल आमरण अनशन में रहिस हे, बिना खाए पिए आंदोलन के। मैं नाम ला भुलावत हूँ, नाम सुरता आही त बिल्कुल आप ला बता दूँ। तो आंदोलन अपन आप में अलग चीज, जनहित के मामला मुद्दा अपन आप में अलग चीज हे, अउ राजनीतिक दल में जा करके वोट लेना अलग बात हे। अउ एकदम से मैं आंदोलन करत हूँ, त मोर पर आम जनता भरोसा करके मोला वोट दे दे, ये मानना बेईमानी हे। आम जनमानस ला जब तक ये हम विश्वास नहीं दिला पाबो कि हम छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के हित म बुता करत हन, आंदोलन करत हन, अउ ये हमर छत्तीसगढ़ियावादी सरकार आही, तो जेन समस्या आज दिखत हे, चाहे वो मूल निवासी के मामला हो, चाहे छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के मामला हो, चाहे राजनीतिक अउ व्यापारिक मामला हो, खेती किसानी के मामला हो, ये सारा मामला ला हम ठीक कर लेबो, ये विश्वास दिलाए बर अभी समय लगही। अउ हम समय दे बर तैयार हन, संघर्ष करे बर। मोर आखिरी सवाल है, हसदेव बचाए बर अउ केतोक आप मन परिश्रम करिहा, कितका हद तक जाए ला पड़ही त जइहा, अउ का आप मन के आगे रणनीति है जो नागरिक प्रतिशोध मार्च है आप? जेन हद तक जाए ल परही हसदेव के जंगल ल बचाए बर, ये मामला सिर्फ हसदेव के नो हे, ये मामला है सेंट्रल इंडिया के। ये मामला आने वाला समय में नारायणपुर में आप ला देखे ल मिलही, रावघाट परियोजना में भी यही ढंग के बदमाशी फर्जी ग्राम सभा होवत हे। यही मामला है आप ला बस्तर के जोन लोहा के खदान है, ओहू में देखे ल मिलही। अब ये सब मामला अगर हम लेकर के आगू बढ़बो, पूरा संपूर्ण छत्तीसगढ़िया मन आंदोलित होही, छत्तीसगढ़ आंदोलित होही, अउ छत्तीसगढ़ के अलावा भारत देश के अन्य अन्य भूभाग में रहने वाला पर्यावरण के प्रेमी मन, सामाजिक संगठन मन, सब अब ये आंदोलन ला समर्थन दे खातिर मन बनावत हे। ऐसे मत हो कि जैसे दिल्ली में किसान आंदोलन जोर से चलिस अउ तीन ठन करिया कानून ला केंद्र सरकार ला ले ल परिस, वैसने आंदोलन करबो। अउ हमर तो योजना अउ हे, ये विषय ला नागरिक मंच से चर्चा करके कि रायपुर से लेकर के अपन जयस्तंभ चौक से लेकर के हरिहरपुर तक एक मानव श्रृंखला बनाए के भी मनसा हे। ये विषय में चर्चा करके जन जागरूकता अभियान चला के जतका गांव हे, जतका गांव हे तेने मन में किसान मन, बेरोजगार नौजवान मन अउ छोटे-छोटे राजनीतिक दल जेन मन जनहित के मुद्दा ला आगू उठाथे, अउ बहुत अकन जेन संगठन तेन मन आ जाही, तो कोई बड़े बात नहीं है कि यहाँ से रायपुर से लेकर के हसदेव तक मानव श्रृंखला बनाया जा सके। हमन एक वो एस्टिमेट करे हन, लगभग 3.5 लाख मनखे के जरूरत पड़ही मानव श्रृंखला बनाए बर। तो कोशिश करत हन, एकर बाद यदि दिल्ली में जाकर के जंतर मंतर में धरना दे ल पड़ही, ये भैरा सरकार के कान में अपन आवाज बुलंद करे ल पड़ही, तो दिल्ली जाकर के भी जंतर मंतर में एक लोकतांत्रिक ढंग से आंदोलन के आगाज करें। तो ये हमारे साथ मौजूद थे अमित बघेल जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष और लगातार जन मुद्दों के लिए लड़ाई लड़ रहे हैं। हसदेव की लड़ाई भी निश्चित तौर पर जायज है। अब ये देखने वाली बात होगी कि हसदेव की कटाई रुकती है या इसी तरह ये हसदेव और आदिवासियों के अस्तित्व की लड़ाई लड़ते रहेंगे। फिलहाल के लिए इतना ही। मेरे सहयोगी अभिषेक दास के साथ प्रियांशु कश्यप, वोकल टीवी, रायपुर।